بھی علم کی ترقی ہے اور جہاں بھی شکشا پہ زور دیا جاتا ہے، کسی کو خبر ہے کہ شکشا پہ زور کس نے دیا؟ آج کی تاریخ میں تعلیم کا ہنگامہ ہے ساری دنیا میں. نالج از پاور، نالج از لائٹ. علم طاقت کا نام ہے، علم روشنی کا نام ہے. آج امریکہ کے لوگوں سے پوچھا جائے تم آج ساری دنیا کے بادشاہ ہو. ٹیکنالوجی کی دنیا کا بادشاہ امریکہ، سائنس کی دنیا کا بادشاہ امریکہ، پوری دنیا کو اپنے ہاتھ میں لیے ہوا ہے وہ اپنی تدبیر اور اپنی ٹیکنالوجی کی وجہ سے، اور ساری دنیا کو مختلف خیموں میں بانٹ کر وہ اکیلا حکمراں بنا ہوا. ان سے پوچھا جائے یہ ہارورڈ یونیورسٹی کب قائم ہوئی آپ کے ہاں؟ ان سے کہا جائے کہ واشنگٹن ڈی سی جو آج سب سے چمکتا شہر ہے، اس شہر کو رونق کس وجہ سے ہے؟ کہا جائے گا اس شہر میں اتنے اسکول اور کالجز ہیں جتنے دنیا کے کسی شہر میں نہیں ہے، اس لیے یہ شہر دنیا کے سارے شہروں میں فوقیت رکھتا ہے. ان کے کہنے کے مطابق وہ کہا جائے کہ نیو یارک امریکہ کی راجدھانی ہے. یہ نیو یارک دنیا کے سارے شہروں سے زیادہ قیمتی شہر ہے، چونکہ یہی ہے وہ تنظیم ناسا کی جس تنظیم کے ڈائریکٹر، جس تنظیم کے سائنٹسٹ اور ویگیانک آسمانوں میں اڑ کر دنیا کو سیٹلائٹ کے ذریعہ دنیا کو چھوٹی سی بستی میں تبدیل کیا ہے. یہ موبائل اور کمپیوٹر سے روشناس کرانے والا امریکہ وہ کہتا ہے یہ وہ تنظیم اس شہر میں ہے جہاں کے ویگیانک بند کمرے میں رہتے ہیں، جہاں کے ویگیانک 6 مہینے آسمان میں اڑتے ہیں اور ساری دنیا کو نئی ایجادات دے کر دنیا پہ احسان کرتے ہیں. اسی لیے قیمتی شہر ہے وائٹ ہاؤس جہاں ہے وہ نیو یارک ہے. نیو یارک کا وجود نہ تھا 600 سال پہلے، لیکن آج وہ کہتا ہے نالج از پاور، نالج از لائٹ. چائنا جاپان کا وجود تو تھا مگر جاہلوں کا ملک تھا چائنا اور جاپان. آج وہ کہتا ہے نالج علم نے مجھ کو دنیا کی ساری منڈیوں میں پھیلا دیا اور امریکہ چائنا ہی وہ ملک ہے جس سے وہ تھراتا ہے، اس لیے کہ چائنا کا ہر گھر انڈسٹریز میں تبدیل ہو چکا ہے. وہاں کا بچہ سب سے پہلے علم حاصل کرتا ہے، اس کے بعد ہاتھ میں ہنر لیتا ہے، اس کے بعد وہ بچہ دنیا کو اپنی ایجادات دے کر دنیا پہ احسان کرتا ہے. ہندوستان میں کوئی چیز بنے تو 50,000 روپے قیمت ہے اور وہی چیز بہو چائنا میں بن جائے اس کی قیمت 20,000 روپے ہے. اب لوگ 50,000 میں سامان نہ خرید کر وہ 20,000 کا سامان خریدتے ہیں. یہ چائنا کا پروڈکٹ امریکہ کے ہر چھوٹے بڑے قصبوں میں اور ہندوستان میں بھی، جو ہندوستان چائنا کا دشمن ہے، اس ملک میں بھی چائنا کا مال ساری منڈیوں میں. ہندوستان کی مجبوری ہے کہ وہاں کا مال اس ملک میں آ جائے. 500 سال پہلے جس چائنا میں جہالت تھی آج وہ چائنا کا مال دنیا میں سر چڑھ کے بول رہا ہے. یہ کس کا نتیجہ ہے؟ چائنا کے لوگ کہیں گے نالج از پاور، نالج از لائٹ. علم طاقت کا نام ہے جس نے مجھ کمزور کو طاقتور بنایا ہے. علم روشنی کا نام ہے جس نے چائنا کو پوری دنیا میں روشن کر دیا ہے. ہندوستان کے لوگوں سے پوچھا جائے آج آپ کی آبادی 125 کروڑ کی ہے اور ہندوستان میں JNU سے لے کے جواہر لال نہرو یونیورسٹی سے لے کے BHU تک بڑی قیمتی درسگاہیں ہیں. آج سے 4 سال پہلے کوئی کالج اور یونیورسٹی نہ تھی. آج ہندوستان میں 100 سے زیادہ پرتشٹھت یونیورسٹیاں قائم ہیں اور کئی ہزار کالجز اور کئی لاکھ اسکول قائم ہیں. ہندوستان کے لوگوں کا ایک ہی نعرہ ہے میرا بچہ پڑھے گا، میرا بچہ بڑھے گا. یعنی پڑھنے کے لیے پڑھنا ضروری ہے، ترقی کرنے کے لیے پڑھنا ضروری ہے، ڈیولپمنٹ کے لیے پڑھنا ضروری ہے. چاہے آنگن باڑی کے ذریعہ پڑھو ورد شکشا کے ذریعہ پڑھایا جائے پڑھو، چاہے مڈ ڈے میل کا لالچ دلا کے پڑھایا جائے، لیکن پڑھنا ہے. تمہیں پڑھنا ہی پڑھنا ہے. بغیر پڑھے تیرے پاس 50,000 بیگھہ زمین رہے تیری کوئی فقط نہ ہوگی. پڑھنے کے بعد تو کرائے کے مکان میں رہے اور تو DM بن کے آفس میں جائے، کلرک بن کے آفس میں جاؤ، تیرے قلم میں وہ طاقت ہوگی جو ہزاروں گن میں وہ طاقت نہ ہوگی. اس لیے کہ قلم کی جو مار ہوتی ہے وہ مار ہزاروں تیر اور نیزوں کی مار سے زیادہ کراری مار اور سخت مار ہوتی ہے. ایک قانون پارلیمنٹ میں پاس ہو گیا، اب سارے لوگوں کو ماننا ہی پڑے گا. لوگ دیواروں سے سر ٹکراتے رہے، لوگ ہاتھ میں لاٹھی لے کے جلوس نکالتے رہے، 2-4 دن لڑ بھی کے ٹھیک ہو جائیں گے مگر چلے گا وہی قانون جو پارلیمنٹ میں پاس ہو گیا اور جو سپریم کورٹ میں پاس ہو گیا. اسی لیے قلم کی مار خطرناک مار ہوتی ہے اور قلم کی طاقت دھن کی طاقت سے زیادہ شکتیشالی ہے. اسی لیے ہندوستان میں ایک نعرہ ہے میرا بچہ پڑھے گا اور میرا بچہ بڑھے گا. بالکل درست بات ہے، لیکن میں کہنا چاہتا ہوں دنیا کے
के सारे अरबाबान इल्म व दानिश को मैं दावत देता हूं, और हिंदुस्तान के इन कम पढ़े लिखों को जो मसनूई दानिश्वर बनते हैं, इन सबों से भी कहा जाता है, वो भी गौर से सुन ले कि हम पढ़ें और हम बढ़ें। इल्म ताकत का नाम है। और तुमने मुसलमानों से कहा कि तुम तकियानूसी है, तुम दहशतगर्द है, तुम टेररिस्ट है, तुम आतंकवादी है। झूठे आतंकवादी। मैं कहूंगा कि आरएसएस के लोग आतंकवादी है, मैं कहूंगा कि मोदी सबसे बड़ा आतंकवादी है, मैं कहूंगा कि हमारे पार्लियामेंट के मंत्री सबसे बड़े आतंकवादी है, तो तुम मेरे हाथ में हथकड़ी लगाएगा और बोलेगा कि तुमने भारत के प्रधानमंत्री को आतंकवादी कैसे कहा, तुमने भारत के प्रधानमंत्री को गद्दार कैसे कहा, तुमने भारत के प्रधानमंत्री को तुमने जालिम कैसे कहा। हाथ में हथकड़ी लगा के तुम उससे सवाल करेगा, तो मैं कहूंगा हाँ, जब मैं बगैर सर पैर की बात बोलूंगा तो तुम्हें इसका हक हासिल है कि तुम मेरे हाथ में हथकड़ी लगा के मुझसे पूछ कि तुमने ये बात क्यों कही। और तुम भी अगर बगैर सर पैर की बात बोलेगा कि इस्लाम आतंकवाद को बढ़ावा देता है और मुसलमान आतंकवादी गतिविधि में वाबस्ता है, इस्लाम आतंकवाद को फरोग देता है, तो अगर हमारे पास हुकूमत आ जाए तो मैं तब भी तुम्हारे हाथ पांव में बेड़िया, हाथों में हथकड़ियां डाल के मैं कहूंगा जालिम ये बता दे किस किताब के हवाले से तू कहता है कि इस्लाम आतंकवाद को बढ़ावा देता है, इस्लाम दहशतगर्दी को बढ़ावा देता है। तुम बड़ा है या गांधी बड़ा है, तुम बड़ा है या गांधी बड़ा है। गांधी तुम्हारा बाप है, गांधी हिंदुस्तान का राष्ट्रपिता कहलाता है, गांधी हिंदुस्तान की आजादी के बाद राष्ट्रपिता का दर्जा उसको हिंदुस्तान के लोगों ने दे दिया है। तो तुम जैसे लाखों लोगों का पिता, तुम जैसे करोड़ लाखों आरएसएस और जनसंघियों का पिता, अगर तुम भारतीय है तो राष्ट्रपिता है गांधी, तो तेरा भी पिता हुआ गांधी जी। गांधी जी ने कहा था जो तुमसे ज्यादा पढ़ा लिखा, गांधी जी तुमसे ज्यादा मुतब्बिर, तुमसे ज्यादा अक्लमंद। गांधी जी ने कहा था अब तक मैं ये समझता था इस्लाम तलवार के बलबूते पे फैला है, लेकिन जब से मैंने कुरान का हिंदी अनुवाद पढ़ा, जब से मैंने इस्लाम के पैगंबर की जीवनी का मैंने अध्ययन किया, तो अब मैं ये कह सकता हूं कि इस्लाम तलवार के बल पे नहीं फैला है, इस्लाम अपनी सच्चाई और मुस्तफा के अखलाक की बुनियाद पे सारी दुनिया में फैल गया है। मैं मोदी जी की बात मानूं कि गांधी की बात मानूं, आदित्य जोगीनाथ की बात मानूं कि गांधी की बात मानूं, मैं साहब क्या की भागवत आजाद की बात मानूं कि गांधी की बात मानूं, मैं अमीर शाह की बात मानूं कि गांधी की बात मानूं, ये सारे के सारे छोटे किस्म के मसनूई अक्लमंद है। और गांधी तो बहुत बड़ा दानिश्वर था, गांधी तो बहुत बड़ा पढ़ा लिखा आदमी था। उस एक पढ़े लिखे की बात सारे भारतीयों को तस्लीम करना चाहिए। अंधेरे में तीर चलाना बहुत आसान है, बगैर सर पैर की बात बनाना बहुत आसान है, मगर ऑथेंटिसिटी के साथ सही बात बोलना ये बहुत मुश्किल है। मैं तो ये कहता हूं अगर अक्ल से कोई काम ले ले, हिकमत से कोई काम ले ले, तदब्बुर से काम ले ले, मुताले से काम ले ले, अगर कोई सच्चाई की तलाश करते हुए साहित्य का अध्ययन करने के बाद वो हकीकत को दरियाफ्त करना चाहे, जिस दिन वो सच्चाई की तलाश में निकलेगा तो वर्ल्ड हिस्ट्री भी बताएगी और इस्लामी हिस्ट्री भी बताएगी कि दुनिया में जहां जहां इल्म को ताकत कहा गया, नॉलेज को फोर्स कहा गया, नॉलेज को लाइट कहा गया, ये कब कहा गया? ये सारी कहावतें, ये सारी गुफ्तगू, ये सारे मकालात और ये सारे उपदेश 400 साल के भीतर के हैं जब से वैज्ञानिक तरक्की हुई है। और 1400 साल पहले इस नारे का तस्वुर न किया जा सकता था कि नॉलेज पावर का नाम है, नॉलेज लाइट का नाम है, शिक्षा शक्ति का नाम है और शिक्षा प्रकाश का नाम है। कोई सोच न सकता था, लेकिन आज दुनिया के दानिश्वरों के मुंह पे लोगों को इल्म का शौक दिलाने के लिए कहा जाता है कि इल्म पावर है जो बिजली से ज्यादा ताकत रखता है। इल्म, अपने बच्चों को इल्म सिखा दे, या तेरा बच्चा समाज का शक्तिशाली एलिमेंट बन जाएगा। तू अपने मुल्क के सारे शहरियों को पढ़ा दे, तेरा मुल्क पूरे विश्व में उन्नति के आखिरी कगार पे पहुंच जाएगा। इल्म ही है जिसने अमेरिका को दादा बनाया, इल्म ही है जिसने चाइना को जवान बनाया, इल्म ही है जिसने जर्मनी के चांसलर को दुनिया के दानिश्वरों की सफों में बड़ा दानिश्वर बनाया। इल्म ही है जो जर्मनी और पेरिस को सबसे बड़ी तालीमी दरजगाह दिया। इल्म की वजह से आज अहले इल्म का दबदबा लोगों के दिलों पे कायम है। तो मैं कहता इल्म ताकत का नाम है, इल्म रोशनी का नाम है। ये किसने कहा है? इस माह मुकद्दस की 12 तारीख को जो दुनिया का मसीहा तशरीफ लाया है,
जिस वक्त दुनिया की सोच वहां तक न गई थी, आकाए तोजहा ने मुल्क अरब से एक नारा दिया था। क्या नारा दिया था? अलैकुम बिल इल्म फइन्नल इल्म कुव्वतुन, अलैकुम बिल इल्म फइन्नल इल्म नूरुन। इल्म हासिल करना लाजिम पकड़ ले, अपनी जिंदगी में कंपलसरी इल्म को दाखिल कर दे। हुजूर ने कहा था कि इल्म हासिल कर, इल्म ताकत का नाम है, इल्म हासिल कर, इल्म रोशनी का नाम है, इल्म तुम्हारी जिंदगी के अंधेरे में रोशनी देगा, इल्म तुम जैसे कमजोरों को ताकतवर बना देगा। जिस मुल्क में कदम रखो वहां की जबान सीख ले। तलबुल इल्म फरीजा, इल्म हासिल करना हर मुसलमान मर्द और औरत पर फर्ज है। घर मकान बनाना, जमीन खरीदना फर्ज नहीं, मगर इल्म हासिल करना रोशनी के लिए, तरक्की के लिए और ताकतवर बनने के लिए यह जरूरी है तुम्हारे लिए। मुस्तफा ने कहा हर मर्द औरत को इल्म हासिल करना जरूरी है। इल्म चाहे घर में हासिल हो, इल्म चाहे चाइना में हासिल हो, इल्म चाहे 50,000 किलोमीटर दूर जाके हासिल किए जाए। आकाए कायनात ने कहा तलबुल इल्म फरीज़तुन, इल्म हासिल करना फर्ज है। उतलबुल इल्म वलो कान बिस्सीन, इल्म हासिल कर चाहे बहुत दूर क्यों नहीं जाना पड़े, चाइना क्यों नहीं जाना पड़े। अब बता दे कि क़यामत तक जहां भी इल्म को ताकत कहा जाएगा, इल्म को रोशनी का नाम दिया जाएगा, इल्म हासिल करने के लिए 7 समंदर पार जाने का आदेश एक बाप अपने बेटे को देगा। इल्म हासिल करना सब पर कंपल्सरी करार दिया जाएगा। ये सारी बातें इंडिया की गवर्नमेंट अमेरिका की ये बाद में होंगी, लेकिन 1400 साल पहले ये नारा मुस्तफा ने दिया है। इसलिए अब क़यामत तक जहां भी इल्म रटा जाएगा, इल्म को ताकत कहा जाएगा, ये सारा एहसान मुस्तफा जाने रहमत का माना जाएगा, सारा एहसान मुस्तफा जाने रहमत का तस्लीम किया जाएगा। यही वजह है कि तुम नहीं जानते, लेकिन यूरोप का दानिश्वर कहता है ऑन एज रिगार्ड all standards by which human greatness may be measured is any one greater than he। दुनिया का एक बहुत बड़ा पढ़ा लिखा आदमी कहता है इंसान तो दुनिया में बहुत पैदा हुए, बहुत बड़े बड़े दानिश्वर साइंटिस्ट आए, एरिस्टोटिल भी आए, अफलातून भी आए, सिकंदर भी आए, बहुत बड़े बड़े फिलोसफर आए, बड़े बड़े राजकुमार आए और बड़े बड़े पॉलिटिशियन आए, मगर डॉक्टर लामार्टिन कहता है किसी इंसान की बड़ाई को जांचने और परखने का जितना पैमाना, जितनी कसौटी, जितना मेजरमेंट, जितना तराजू, यानी कोई कसौटी लेके आ जाए, इस कसौटी पे जो उतरेगा वो महान होगा, इस तराजू पे जो उतरेगा वो महान होगा, इस फार्मूले पे जो उतरेगा वो महान होगा। डॉक्टर लामार्टिन एक क्रिश्चियन दानिश्वर जो हिंदुस्तान के हजारों दानिश्वरों पे भारी है, वो दानिश्वर कहता है all standards by which human greatness may be measured is any one greater than he। वो दानिश्वर कहता है इंसान की बुजुर्गी और अजमत को नापने का जितना पैमाना हो सकता है, जितना तराजू हो सकता है, जितनी कसौटी हो सकती है, उन तमाम कसौटी पे जांचा जाए तो कौन है जो मुस्तफा से बड़ा हो सके, कौन है जो पैगंबर आजम से बड़ा हो सके। इसी तसव्वुर को तो आला हजरत ने कहा है जितना भी दुनिया का बड़ा से बड़ा आदमी है, जिसको तू सबसे बड़ा समझ सकता है, आला हजरत कहते हैं सारे ऊंचों में ऊंचा समझिए जिसे है उस ऊंचे से ऊंचा हमारा नबी। सारे अच्छों में अच्छा समझिए जिसे है उस अच्छे से अच्छा हमारा नबी।